भैया, तोर दुकान म गोरा होए वाला क्रीम हे का गा? हाव, हावय। त लगाए कर ना, तोला देख के डर्रा जथंव रोज। अरे आ रे लैला, पिया दिहूं तोला कोको कोला। अरे नहीं रे टुरा, नहीं पियों मैं तोरी कोको कोला। हेलो, का? अरे भगवान, अरे कैसे? अरे भाई, का होगे? अरे यार, का? ए भाई, बता नहीं यार, का होगे? हे भगवान, अरे यार, देख ना, बैलेंस खतम होगे, बोला। तोर ऐसी तैसी निपोर। जय जोहार संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के मन ना कोरोना से नहीं मरत हे। ओमन मरत हे तो गुड़ाखू घिसे बर मरत हे, राजश्री खाए बर मरत हे, बीड़ी पिए बर मरत हे, अपन अपन आइटम से मिले बर मरत हे। इकर ऐसी तैसी साले मन। गुरुजी, कल मोर तबीयत खराब रहिस हे। त कल अपन डॉक्टर वाला पर्ची ला लेबे। पर मैं बइगा कर गे रहेंव फुकवाए बर, राख ला धर के ला लूं का? Oh, no, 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 no. चल भाई, तोर साइकिल में स्कूल जाबो, हैं? कहाँ जाबो? स्कूल। का तोर बाप के? नो हे रे, तोरे बाप के, तो चढ़ा के ले जा ना भाई। नहीं लगे बेटा, पैदल जा, पैदल। हम तो हमर साइकिल में जाबो ना। ऐसे मशीन बनाहूं, एती ल मउहा डार, ओती ल दारू निकाल, एती ल मउहा डार, ओती ल दारू निकाल, अउ एती ल झोंक। खबर मिले सीधे छत्तीसगढ़ से। लॉकडाउन के चलते शराबियों की संख्या में भारी गिरावट, हाथ गोड़ कांपने के कगार में। और वहीं रायपुर राजधानी से खबर मिल रही है कि गुटखा खवइया मन ला गुटखा नहीं मिलत, ओकर रेट बढ़ गए हे, तो ओमन ह अमली बीजा ल खा के काम चलात हे। और बीड़ी सिगरेट वाला मन के बाते नहीं करो, ओकर मन के पूरा हालत बैड हे। ओमन कागज के टुकड़ा मन ल बीन बीन के बीड़ी बनात हे, वो काम चलात हे। कैसे करे भाई, लॉकडाउन के चलते इतना सब करे लागी। काधापारा, भाटापारा, तिल्दा, हो तिल्दा, हथबंद उतार बे झान, तैं ह बैकुंठ उतार बे झान, हथबंद उतार बे झान, बैकुंठ उतार बे झान, मांढर सिलियारी या उरकुरा। साले, एक नंबर मीठा है भाई, दे ना। दे ना। पहली मैं बहुत बियर पियत रहेंव, ओकर बाद मैं हा जब अपन शरीफ दोस्त ले मिलेंव, तो बताइस कि माँ बाप के भी पैसा बचाना है। ओकर बाद हम दोनों दोस्त मिल के मउहा पीथन। राम राम बबा। बीड़ी धरे हस का बे भांचा? बबा, दाई तोर सन सेटिंग कइसे होगे? तोला का मतलब बे जखा? ले न गा बता ना। अरे बाबू, अपन जमाना में चड्डी में तक स्मार्ट लगों, माखुर दबा के I love you कहि देंव। तोर दाई का ओकर बाबू तक सेटिंग होगे। अब का कहा, देख ले, पेपर में छपे हे, कोन गांव में 40-50 झन मन दारू पी पी के मर गे कहिके। मर गए। हाँ। पेपर में भी छप गए। पेपर में छपे। कल से बंद। दारू बंद। न वो? अबे पेपर बंद। ते पेपर पढ़ के हमला सिखाबे रे। अरे यार, पानी बॉटल भूल गया यार। एक काम कर, मैं ट्राइपॉड लगात हूँ, तो पानी बॉटल दुकान से लेके आ। हाँ, ठीक है भाई। ठीक है। बे गगन, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। का होगे बे, का होगे? अबे किक ला चोरी करके लेगे बे मन। अबे सेल्फ स्टार्ट गाड़ी है। अरे गंवार नहीं तो। चल चाबी दे। चल, चल साइकिल में जा, चल। सुरता म तोर रो रो के दिन पहात हंव। दूसर के मुंह ला देख के अपन जीव ला जलात हंव। अउ रेट अतका बढ़ गे हे गुटखा अउ मंजन के, डब्बा सूंघ सूंघ के काम चलात हंव। जानकारी हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला बताए हो, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। एक बार अउ बताना चाहू ए वायरस के नाम ला। करौंदा रे, करौंदा। हाँ, तो संगवारी हो, ए वायरस के नाम हे कोंदा वायरस। करौंदा बेटा, बीमारी करौंदा ना होगा। तो मार के जात का। तो संगवारी हो, ये तो रहिस आज के ताजा खबर। आज के लिए बस इतना ही। संवाददाता बुधारिन के डौका के साथ कैमरामैन निपोर के, मिलता हूँ छोटे से ब्रेक के बाद। मया करके संगी तैं झन भुलाबे। कैसे भुलाहूँ? अतका कन पैसा खर्चा करे साले ला। हमार घर आबे, बर्तन मांजबे, गोबर कचरा करबे अउ झाड़ू लगाबे, समझे? एक बार तो कोरोना माता शांत हो जाए, तहन जाके सारा चाइना में जाके ओमन ला सिखाऊं दार, भात, रोटी, पूड़ी, चीला, अंगाकर रोटी, डौका रोटी, सोहारी, बरा, सब बनाए बर सिखाऊं सारा मन ला। ओमन सारा मन आय बाय खाथे, अउ भोगे ल हमन ला पड़थे। कैसे जी? हाँ। हाँ ना। म्यूजिक चला बे। बसंती, चल नाच। झिमी, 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 कांदा, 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 ले लो, ले लो, ले लो, राम। दाई वो, बाबू ह रोज के पान ठेला जाथे, मोर बर दू तीन ठन जवान डौकी लान देतिस नी वो। काला कहिथे रे? जवान डौकी वो। जवान डौकी नी वो, ए लवांग लइची ला कहाथे। No, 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 no. दीदी वो, लुगरा ल टांग। काबर रे? पाँव परहूँ। ए ले। अउ टांग ना। ए ले। अउ। ए ले, अब तोला परना हे पर। पाँव परत हँव दीदी वो। खुशी रह।